ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः। ॐ श्री वेदव्यास देवाय नमः। ॐ श्री सुखदेवाय नमः। ॐ पवन सुत महावीराय नमः। ॐ सतगुरु देवाय नमः। ॐ कुल देवाय नमः। ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ॐ गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपदवर्ग शास्त्री जी महाराज और परम पूज्य व्यासपीठ पर विराजमान भगवत भूषण पूज्यपाद श्री जनकराज शास्त्री जी महाराज और संगीत वृंद और ब्रह्म भक्ति में लीन श्री प्रेम जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। अज्ज नहीं परमात्मा मिलेआ, अगले जन्म विच। ये आत्मा परमात्मा दी अंश है, अजर अमर है। ये शरीर है जेह्ड़ा पंज तत्त दा पुतला है, पृथ्वी, आकाश, अग्नि, जल, वायु, मिट्टी मिट्टी च मिली जंदी, पानी पानी च, हवा हवा च। ये जेह्ड़ा आत्मा अंदर है, जिस वेले ये निकलदी, कुसै नहीं लभदी। कर्में अनुसार एह्दा जन्म होई जंदा और भक्ति अनुसार इसी अगले जन्म विच भक्ति मिली जंदी है। मन बड़ा निर्मल ते सच्चा होना चाहिदा है। भक्ति विच खोट नहीं होनी चाहिदी। जे भक्ति विच खोट होवे ते भक्ति भी पार नहीं लगदी। भक्ति होन दी धर्म दी हद दे अंदर, धर्म छड्ड के जीव खुआर होवे, भक्ति करदे भी नहीं भगवान मिलदा, जे अंतःकरण नहीं साफ होवे। और कदे साढ़ा मन सच्चा होवे। कलयुग दे विच बरसाने विच इक सेठ होया, ओह्दे चार पुत्तर हे, धी कोई। ओह् अपने गुरु कोल गेआ, "गुरु जी, मेरे कन्या नहीं, मिगी कोई धी चाहिदी।" उन्नै आखेआ, "नेईं धी तेरा जन्म लै दी, नेईं तेरे कर्में विच धी, बरसाने विच रवा दा ऐं ते राधा गी धी बनाई लै, राधा गी अपनी पुत्री समझ लै।" उन्नै आखेआ, "ठीक ऐ।" गुरु दा आखा मन्नेआ, राधा दी प्रतिमा लेई, अंदर धरी, पूजा करने। इन्ना मन राधा आह्ली बक्खी लाया, राधा मां बेबस होई गेई, धी बनियै ओह्दे घर आई, इक बंजारन आई चूड़ियां चाढ़ने आह्ली। ते सेठ हट्टी बैठे दा, बजाजी दी दुकान। आखन लगा, "जा, साढ़ा घर दिवाली आवा दी ऐ, चार नूंहां मेरियां, ते उ'नेंगी चूड़ियां चाढ़ियै पैसे हट्टी दा आह्नियै लेई जा।" ओह् बंजारन गेई। उसी राधा दी याद आई, राधा मां प्रगट होई। ओह्दे घर चली गेई अपने पिता दे, जित्थै चार नूंहां, पंजमी उग्गे थी, उ'नें बी चूड़ियां चाढ़। बंजारन ने चाढ़ियां चूड़ियां। राधा नहीं लब्भी कुसै। बंजारन गेई दुकाना पर। शाह देआ चौं चूड़ियें दे पैसे, चौं जनियें गी चाढ़ने दे, मेरियां नूंहां गै चार न। ओह् आखै, "भी पंजें गी चाढ़ियां, इक तेरी धी बी ऐ।" उन्नै आखेआ, "मेरी धी कोई नहीं ऐ।" उसी बड़ा पता हा, राधा प्रगट होई गेदी ऐ, प्रगट होइयै चूड़ियां चढ़ाइयां ने, मेरी धी ऐ नहीं, मेरियां चारे नूंहां। बंजारन आखन लगी, "जा, मी छोड़ेआ पैसे, जे नेईं तेरी कोई धी, ते मी कंजका ही चाढ़।" रात पेई, जिसलै सुत्ता ते राधा मां सपने च आई। उन्नै आखेआ, "बड़ी धी धी गाना है, अज्ज में तेरे घर गई आं, तू मेरे चूड़ियें दे पैसे नहीं देई सकेआ, तू बाबा कनेहा है?" बड़बड़ाइयै उठी बैठा, रोया, "हे राधा, मैं गलत हो गया।" राधा फिर सपने च आई, उन्नै आखेआ, "हुन प्रत्यक्ष दर्शन नहीं तुगी देने, सपने बिच गै लब्भङ, मैं ते रूप धारियै तेरी धी बनियै जाइयै चूड़ियां छड़ाई आई। पर तू धी नहीं समझेआ, तू आखेआ मेरी धी है नहीं, तू मेरे पैसे नहीं दित्ते।" ओह् सेठ दी भक्ति सच्ची, गलती होई। रोंदा रेहा सारी उम्र, मौका गुआची आए। मरदे होई ध्यान राधा दा रेहा, अगले जन्म बिच भी राधा दी भक्ति उसी नसीब। इक धी होई उं'दे घर, उस सेठ इक धी होई ते धन इन्ना नहीं। फिर भक्ति राधा मां दी ओह्दे मन बिच बस्सी, राधा दी प्रतिमा लेई दी ते ओह्दी पूजा करदा ऐ। कर्म बंदे गी पार लांदे न। जे कर्म चंगे नहीं होन ते जिड्डा मर्जी बड्डा गुरु ऐ, ते जे नाम नहीं सिमरे कोई ते गुरु ने पार कि'यां लाना? नाम लेइयै टैंका च रक्खी ओड़ेआ, 20 सालें कड्ढेआ, कोरे दा कोरा गै निकलदा, उन्नै कक्ख नहीं। भक्ति सच्ची जिस वेले परमात्मा मिलदा ते कोई संत मिलांदा ऐ। पैह्लें कोई संत मिलांदा, ओह् राह दसदा ऐ। सत्संग बिच केह् होंदा? परमात्मा दे घरै जाने दा रस्ता मिलदा ते रस्ता संत दसदा। कोई संत बुड्ढा जेहा हा, ओह् उसी आखन लगा, "मैं बरसाना जाना, ए कृष्ण, नंद गांव जाना, ते मेरे कोल समान ऐ ते मेरे कशा चकोंदा नहीं, गर्मियें दी ब्हार ऐ, मिगी कोई बंदा नहीं लभदा।" ओह् जेह्ड़ा राधा मां दा भक्त हा ना, जेह्ड़ा राधा दी भक्ति करदा, पिछले जन्म च, अगले जन्म बिच लगन होई दी, जिदी इक धी ही, ओह् आखदा, "मैं तेरा समान।" समान चुक्की लेआ। सवेरे दे चले दे, दपैह्र होई गेई। बल्ले बल्ले जिसलै नंद गांव पुज्जे, ओह् जेह्ड़ा संत हा, आखना, "बेही जा आश्रम च, चाह् पानी पी लै, फिर तू चल।" आखन लगा, "इत्थै में पानी बी नहीं पीना।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "नंद गांव राधा ब्होई दी ना, ओह् मेरी धी ऐ, में इत्थै पानी नहीं पीना, धी दा कम्म।" ओह् संत ध्रोई ध्रोई दिक्खै, ना पैसे ले न, ना, और किन्नी एह्दी लगन ऐ कि धी ऐ मेरी राधा ते उत्थै ब्होई दी ऐ नंद गांव, भगवान कृष्ण ने, में इत्थै पानी नहीं पीना। बड़ा जोर लाया, नहीं पीता पानी। दपैह्र ही, दपैह्री बेल्लै बापस आवा करदा ते त्रेहाए दा डिग्गी पेआ, बेहोश। राधा, राधा दी आवाज आवे। भगवान कृष्ण अचानक ओह्दी दृष्टि अंदर आई गेआ, जिसलै भगवान कृष्ण प्रकट होई जाए कुसै रूप विच, सामने नहीं कृष्ण रूप बदले दा, उन्नै लाया, "उठ बाबा, उठ, तू पानी पी।" उसी कोई होश नहीं। भगवान कृष्ण ने ओह्दे कन्न लाए हिरदे कन्नै ते आवाज आवे, "राधे, राधे, राधे।" भगवान कृष्ण ने आखेआ, "बेबस ऐ, एह् ते राधा दा पासक ऐ।" कलयुग दे विच, मंदिर दे विच राधा गुप्त रूप विच अपना कीर्तन सुने दी, "राधा कृष्णा, राधा कृष्णा।" भगवान कृष्ण आखन लगा, "राधा, जा, तेरा बाबू डिग्गे दा इत्थै पेदा, जिन्नै तुगी धी समझे दा, उन्नै पानी नहीं पीता नंद गांव मेरे।" कलयुग दी गल्ल ऐ, ओह् बेहोश पेदा, मेरा अक्खा नहीं उठे। राधा मां ने ओह्दी धी दा रूप बनाया, ओह्दा, जेह्ड़ी ओह्दी इक धी ही ना, ओह्दा रूप बनाया राधा मां। और उन्नै टिफन लेआ, फर्स्ट क्लास रुट्टी, राशन लेआ, पानी लेआ, ते उस बेल्लै प्रगट होई ओह्दे कोल। जाइयै लाया, "पिता।" उन्नै आखेआ, "बेटी, तू इत्थै कि'यां आई?" उसी नहीं पता राधा ऐ, उसी पता मेरी पुत्री ऐ, जेह्ड़ी ओह्दी लड़की, ओह्दा रूप बनाया। "उठ, रुट्टी खाई लै, मिगी पता हा मेरा पिता बुड्ढा ऐ, ते उन्नै पानी नहो पीना राधा ने। उसी की समझना ऐ? उन्नै पानी नहीं पीना, में रस्ते विच रुट्टी लेई आई।" उट्ठियै बेहियै रुट्टी खाद्धी, पानी पीता, ते बेटी बोली, आखन लगी, "पिता, घर परौह्ने आए दे न, तू बल्ले-बल्ले आई जा ते में चली जां, में उ'नेंगी सम्हाली।" आखन लगा, "तू जा।" ओह् चली गेई राधा लोक। जिस बेल्लै घर गेआ ते घर जाइयै अपनी पुत्री गी पुछदा ऐ, "बेटी, तू रुट्टी लेइयै गेई ते आखा दी परौह्ने घर आए दे, कुत्थै न परौह्ने?" उन्नै आखेआ, "में रुट्टी लेइयै गेई गै निं पिता, ते परौह्ने कुत्थै आए दे? में ते गेई गै निं ते ना आखेआ।" उसी याद आया, "हे राधा, मेरी पुत्री बनियै तू इस जन्म बिच मिगी दर्शन दित्ते। मेरा खरै पिछले जन्म दी किन्ना भगत, इस जन्म बिच नहीं होई सकदी।" बेटी पुछदी, "पिता, केह् गल्ल ऐ?" उन्नै आखेआ, "गल्ल नहीं दस्सी सकदी। तू मेरी रुट्टी लेइयै गेई ते रुट्टी लेइयै गेआ कौन मिगी? में रुट्टी खाइयै आया, पानी पीयै आया, तेरा रूप बनाए दा हा। राधा पुत्री ऐ जेह्ड़ी मेरी, मिगी आइयै दर्शन दे।" कलयुग। धर्म प्रेमी बंधुओ, भक्ति निर्मल मन, सच्चे मन कन्नै परमात्मा दी भक्ति दौनें जीवें करनी चाहिदी, इक दूए गी सम्मान देना चाहिदा ऐ। स्त्री ने पति दी गल्ल मन्नी लैनी चाहिदी जेह्ड़ी आखै, और पति ने भी उसी यथाशक्ति ओह् ऐसे कर्म करने चाहिदे न जेह्दे कन्नै पत्नी ओह्दी अपनी बनी। और कैसी होनी चाहिदी ऐ? जेह्ड़ी मनै दी गल्लै गी बुज्झी लै। जि'यां भगवान राम ने गंगा पार कीती, मनै च आया केवट गी किश देआं, मनै च आया कि मेरे कोल कोई चीज नहीं देने दी। सीता आह्ली बक्खी दिक्खेआ, बोलेआ नहीं राम। सीता ने अपनी मुंदरी तुआरी, उन्नै आखेआ, "मिगी पता ऐ तुस इसी देई ओड़ो।" मनै दी गल्लै गी बुज्झी गेआ। इन्नी अपनी बुद्धि, इन्नी परमात्मा आह्ली बक्खी, भक्ति आह्ली बक्खी जाओ कि स्त्री अपने पति दी गल्ला गी, मनै दी गल्ला गी बुज्झी जा और जानी जा। और शिष्य जेह्ड़ा इन्नी अकल कन्नै चलै कि गुरु गी अपना बनाई लै। ते जे अकल घट्ट होऐ ते गुरु दा होई जा, द'ऊं बिच्चा इक कम्म होई जा। स्त्री बी पति गी अपना बनाई लै ते पति घरै आह्ली गी पुच्छियै चलदा, कोई कम्म नहीं करदा। ते जे नहीं अपना बनाई सकदी ते ओह्दी होइयै र'वै, जि'यां पति आखदा इ'यां करै, द'ऊं जने कम्म। जां ते इन्नी अकल होऐ कि घरै आह्ले गी अपना बनाई लै और घरै आह्ला घरै आह्ली गी पुच्छियै चलै, समझ गए? ते जां फिर ओह्दी होई जा जि'यां ओह् आखदा इ'यां करै। माता लोई ते कबीर गी ज्ञान हा, उं'दा घर लड़ाई नहीं लगदी। जेह्ड़ियां सना दां कि स्त्री गी अपने गी लक्ष्मी स्वरूप समझो और परमात्मा स्वरूप समझै, इ'नें गल्लें गी दिखदे दिखदे घरै दे बिच सुख शांति कन्नै जीवन बतीत होंदा, प्यार प्रेम कन्नै होंदा, सारी उम्र लंघी जंदी ऐ। उं'दे घर लड़ाई नहीं लगदी। उं'दे ग्रां इक घर हा, उं'दे लड़ाई बड़ी लगदी। ओह् बंदा कबीर कोल गेआ, "कबीर, मिगी बी कोई मंत्र दस, तुं'दे घर कदें लड़ाई नहीं लग्गी, साढ़े घर मुकदी नहीं।" उन्नै आखेआ, "बेही जा, दस्सना।" बरखा लग्गी दी ही ते कबीर दा कोठा चवा दा हा। कबीर ने बाज मारी घरै आह्ली गी, लोई गी। उन्नै आखेआ, "लोई, इद्धर आ, कोठा चवा दा ऐ, कच्चा कना, बरखा लग्गी।" ते उन्नै आखेआ, "केह् करां?" उन्नै आखेआ, "देसी घ्यो लै ते गारा बना ते कोठा लिंबी आ।" लोई ने इक बारी नहीं ना कीती, हुक्म दा पालन कीता। उन्नै देसी घ्यो दा डब्बा लुट्टेआ, गारा बनाया ते लिंबी। कबीर बोले, आखेआ, "भले लोका, साढ़े घर इ'यै गल्ल ही, तां नहीं ओह् लड़ाई लगदी।" मूर्ख अर्थ नहीं ना समझी सकेआ ते गल्ल अस मोड़दे नहीं इक दूए दी। मी आखनी ऐ, "एह् बी नहीं मोड़दा, एह् आखदा में नहीं मोड़दा," गल्ल नहीं समझी। उन्नै आखेआ, "साढ़े घर इ'यै गल्ल ऐ, तां नहीं लड़ाई।" आखना, "एह् ते गल्ल गै निक्की ऐ।" गेआ घर, ओह्दा घर खरा चवा दा बी नहीं, उप्पर गेआ कोठे दा, अड्डी मारी आया कोठा लेई। घर आह्ली गी आखन लगा, "इद्धर आ, उरा, तुगी पता कोठा चवा दा?" उन्नै आखेआ, "चवा ते है, मिगी बी लब्भा।" उन्नै आखेआ, "लब्भा दा ऐ ते देसी घ्यो लै किलो ते बना गारा, जा लिंबी आ।" उन्नै आखेआ, "मरी गे तेरे पिछले देसी घ्यो कन्नै गै लिंबदे। मोआ, पुट्ठियां गल्लां करना तूं। कुत्थूं, कोह्दे कोला सिक्खी ऐ?" ओह् आखना, "में तुगी आखा चुप करियै लिंबी आ, हुकम नहीं मनदी तूं।" उन्नै आखेआ, "मन्ना केह्, तेरा सिर।" उन्नै 5 साल सुट्टियां, लड़ाई लग्गी। कोई बंदा आई गेआ, म्हल्ले दे छड़कान आई गे, "केह् होआ, केह् होआ?" घर आह्ली आखन लगी, "इसी गै पुच्छी लै।" उन्नै आखेआ, "में इसी आखेआ कोठा चला दा, जा लिंबी आ।" ते उन्नै आखेआ, "एह् पुच्छ ते स्हेई, आखा दा कैह्दे कन्नै लिंबी आ, देसी घ्योऐ कन्नै गारा बना।" ओह् बंदा ही बोलेआ, "मूर्खा, देसी घ्योऐ कन्नै गारा बनाइयै कु'न लिंबदा ऐ?" उन्नै आखेआ, "ओह् कबीर दा घर, में दिक्खी आया।" इक्कै बारी आखेआ लोई गी, लोई ने फट डब्बा लुद्देआ ते बनाइयै ते लिंबी आई गेई। एह् की निं लिंबा दी? उन्नै आखेआ, "तूं कबीर निं होई ऐ ते तेरे घरै आह्ली लोई निं होई, ओह् भगत ने, उ'नें तुगी ज्ञान देने वास्तै कीता हा, लिंबदे बी हैनी कि साढ़े घर लड़ाई तां निं लगदी, अस इक दूए दी गल्ल मन्नने आं।" इक दूए दी गल्ल मन्ननी, मनै दे भाव गी समझना, समझना। धर्म प्रेमी बंधुओ, में इ'नें लफ्जें कन्नै बाणी विश्राम दी प्रार्थना करना कि आखिरी वास्तै आइयो।